कुछ सीखे बर मिलथे फिल्म ले आप ला? वही गांव के विकास के लिए कुछ करना है, ये सब आज के युवा मन आगे आना चाहिए। आज के युवा पीढ़ी को आगे आना है, वही सब देखने को मिलता है और कुछ। कैसे लगिस पिक्चर? बने लागिस मोला, सरपंच ला खुला धोवाना चाहिए गांव गांव सबके। अगर काम नहीं करे तो इसने खुला धोवाना चाहिए। इसने खुला धोवाना चाहिए। तो मामा पादथे ना, एकदम मजा आ गया। हाँ, हाँ। ले तो पाद के दिखाते हैं। सोचे रहे, सुनार ला देखे के टाइम नहीं निकाले। ओकर लइका मन के पिछवाड़ा धोना। सेप्टिक धोइस ते पूरा। कि जब पंचायत चुनाव आथे, तब दारू, मुर्गा अउ पैसा बांट के। ये देख, पूरन सर का तो लइका पाले। यहाँ पर देख सकते हैं किशन सेन, पूरन पुरी सर, आर मास्टर। और 3 से 6 फिल्म देखे के बाद ये मन खुश होथे, फोटो खिंचवा लिस हे मन। फोटो मिल गे के कहा तो भारी खुश हो। फोटो मिल गे, खिंचा रहे हो? तो बताओ ना, पिक्चर कैसे लगी, बताया ना? बढ़िया लगी। नहीं, लास्ट में भागे हो इंटरव्यू नहीं देने की, है ना? ये बना रहे नहीं। देख सकत हो, खुशी, कलाकार मन के साथ सेल्फी, फोटो, खुशी के बातें अलग है। और किशन भैया के साथ भेंट रहे आज, सेल्फी वेल्फी चलत हे भैया। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। और फिल्म देखे के बाद में पब्लिक के का रिस्पॉन्स है, जीरो बनी हीरो, और पीछे भीड़ देख सकत हो और अभी पब्लिक निकलने वाला है। पब्लिक मन से जानबो कि ये फिल्म कैसे लगत हे, पब्लिक के द्वारा सुनबो हमन। तो सबले पहले दाई आप हे, दाई कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। मजा आ गे? हाँ, एकदम। का का मजा आइस फिल्म में? हाँ? बहुत अच्छा। भारी खुश लगत हो? हाँ। हाँ, दिल खुश। ये कैसे लगिस पिक्चर भैया? बढ़िया, कैसे लगिस? एक नंबर लगा। मजा आ गया। भाई पिक्चर, हाँ। ऐसा दोबारा लगाना। जी भैया, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छी पिक्चर। मजा आ गया? हाँ। भैया? बढ़िया रहा पिक्चर। जी। बहुत अच्छा। कैसे लगिस पिक्चर? मस्त। कैसे के? अच्छा लगा, बेस्ट मूवी। क्या चीज अच्छा लगा इसमें? मेरे को सभी मूवी बहुत अच्छा लगा, बेस्ट है। जी, आपका क्या? बहुत अच्छी मूवी थी, अच्छा लगा। गीत संगीत। दाई, कैसे लगिस पिक्चर? बने। बने हे? हाँ। का का अच्छा बने लगिस? हीरो, हीरोइन, गुंडा, विलन? सब बढ़िया है। सब बढ़िया? हाँ। जी। ये मेरा दूसरा बार हो गया, बहुत अच्छा लगा। दो बार होगे देखत? हाँ। अरे बाप रे। दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस हे। आपका कहना चाहोगे? बहुत अच्छा। बहुत अच्छा। एक नंबर। सबसे ज्यादा तहीं चिल्लात रहे, कैसे लगत हे? हाँ, मैं चिल्ला ले, चिल्ला दे एक बार जोर से। हाँ। हीरो बनी हीरो। जी। हाँ, ठीक है। अच्छा लगिस? हाँ, अच्छा लगा। आपका कहना चाहोगे? एक नंबर। एक नंबर। भाई, मस्त है भैया, मस्त। एक मजा आ गया। नंबर। दीदी, का कहना चाहोगे, पिक्चर कैसे लगिस आपको? अच्छा था, बहुत अच्छा था। का का अच्छा लगिस हे फिल्म में? सब चीज अच्छा था। जी। सेप्टिक धोइस ते पूरा। अच्छा लगिस। अच्छा, कैसे भी जोड़ू, कैसे अच्छी लगी, अच्छी लगी, अच्छी लगी। सबसे ज्यादा तहीं मन चिल्लात रहे का? जी मैम, आप का कहना चाहोगे, फिल्म कैसे लगिस? बहुत अच्छा। कुछ संदेश देवत हे फिल्म, का संदेश देवत हे? नहीं, बहुत अच्छा है। चुनाव वाले कैसे लगिस सीन? नहीं, बहुत अच्छा। चुनाव पूछा। बहुत अच्छा है, अगर चुनाव में खड़े होंगे ना तो जीत जाएंगे। वाह दे, कैसे लगिस छोटू? बढ़िया। बढ़िया? का चीज बढ़िया? हीरो। जी। बहुत अच्छा लगा पिक्चर। हाँ, कौन सा सीन सबसे अच्छा लगिस? काबर के एकदम बेटा, बेटा। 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 हाँ जी, का कहना? हीरो उत्कृष्ट है, बहुत बढ़िया फिल्म बनाया है। अच्छा बहुत है, अच्छा है, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। बहुत अच्छा है पिक्चर। हाँ। बोला तो बड़ा मजा ही से। वाह दे। बहुत अच्छा पिक्चर, अच्छा। पिक्चर दिल खुश हो गया, मजा आ गया, बहुत अच्छा लगा। एक नंबर राज भाई पिक्चर है, हमन दोबारा आओ आबो एक बार देखे। बिल्कुल आओ, बिल्कुल आओ जी। बिल्कुल बढ़िया लगा। आप मन का कहना चाहो, फिल्म कैसे लगिस? जी। अच्छा लगिस। का चीज अच्छा लगिस? खास बात का है? हंसी मजाक? तो हंसी मजाक अच्छा है, खास तो मन कुरैशी लगिस, वो तो मोर फेवरेट है। हाँ? ओकर मामा पाथे ना, एकदम मजा आ गया। हाँ। ले तो पाथ के दिखाते हैं। दीदी, कैसे लगी पिक्चर? ठीक लगा है भैया। जी, आप? बहुत अच्छा है। का का अच्छा लगिस हे फिल्म में? हीरो, हीरोइन और मोला ओकर एक्टिंग बहुत पसंद है। हीरो बहुत अच्छा लगा, एकदम जोरदार, जबरदस्त पूरा, और हीरोइन भी एकदम टॉप लग रही थी। एक आध डायलॉग बोलना चाहूंगा जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, का कहना चाहू? गुड़ाखुर घसत हे। बहुत बढ़िया लगी जी। दारू प्रचार ही दिखाया गया है। दारू प्रचार बस? हाँ। ओ हो हो हो। जी, का कहें? बढ़िया, बढ़िया। भाई, कैसे लगी पिक्चर? हाँ, बताओ। डायलॉग का जो सेफ्टी जो था ना, उंगली, हाँ। जो सेफ्टी का जो उंगली हटा ले। क्या बोलते हैं, सरपंच जो उठा था ना, बहुत जोरदार था। और जो सरपंच जो उठना चाहिए ना, वो एकदम ऐसे ही उठना चाहिए। जो गरीब का जो साथ देना, वो ऐसे ही उठना चाहिए। एकदम जबरदस्त था मूवी का जो 0.5 में कर दिया। जो मूवी का जो डायलॉग था ना, जो मूवी जो बना है ना, ये सेफ्टी और जो क्या बोलते हैं, गरीब के लिए जो बना है, मुद्दा। चुना है, हाँ, जी, जी। उसके कारण जो बना है ना। जी, जी, कैसे लगी पिक्चर? बने लागिस, मोला सरपंच ला खुला धोवाना चाहिए गांव गांव सबके। अगर काम नहीं करे तो इसने खुला धोवाना चाहिए। इसने खुला धोवाना चाहिए। तो आपके सरपंच काम करते तो नहीं करे? नहीं करे भैया, बोले भी खुला तो उसने करवा फिर। हम लोग पिक्चर देखे, अच्छा लगा। कैसे लगी पिक्चर, बता, आप मन युवा हो और एक नंबर, एक नंबर। मामा के एकदम ताबड़तोड़ लगी, मजा आ गया, दारू पी के एक्टिंग लगी जोरदार। हाँ, मामा के दारू पीथो आप? ऐसा बोला, ये होंगे जो मैं नहीं, नहीं, हमन तो नहीं पियन, पर ये जो भाई है, थोड़ा शौकीन है। हाँ, कभी कभी, कभी कभी ले लेते हैं। ये जो मामा रहिस और सरपंच रहिस ना, वो दोनों पूरा पिक्चर में छाए रहिस। क्या बात, क्या माहौल बना। कौन कौन सा सीन सबसे अच्छा लगिस आप ला? ये जो गांव का सफाई वाला अच्छा लगा, और ना वो उसमें वो सरपंच जो बुरा कर रहा था, उसके लिए सपोर्ट के लिए वो गांव वाले उठकर, वो अच्छा लगा। क्या बात है जी। भाई, कैसे लगिस पिक्चर? कुछ तो बताओ, हंसी मजाक नहीं लगिस? का बोले? बहुत अच्छा फिल्म है। हैं? बहुत अच्छा फिल्म है। मजा आइस? पैसा वसूल फिल्म है। बिल्कुल, और देखना पड़ेगा। हाँ भाई, कैसे लगी पिक्चर? एक नंबर, मस्त लगी। दिल खुश? दिल खुश हो गया। जी, का कही भैया? बहुत अच्छी मूवी थी, मतलब मैसेज इसमें कि मतलब जो सरपंच लोग रहते हैं उनके बारे में बताया गया है कि जो चुनाव है तो आपके गांव के सरपंच काम करते कि नहीं करा है? नहीं, वो इनके बारे में क्या है, बहुत लोग क्या है, सरपंच लोग मतलब ना ठीक से नहीं करते हैं। हाँ। तो इसमें मैसेज दिया है कि मतलब ना जो प्रगति होना चाहिए गांव तरफ से, वो होना चाहिए। अच्छी मूवी है। जी, आपको कुछ कहना चाहू सरपंच के बारे में? सरपंच के बारे में ठीक है, जैसे भी अपने अपने गांव का अपना अपना वोट है, मगर अगर गांव में आपके सरपंच काम नहीं करी तो का इसने कुछ ओकर बर कर सकत? होना बिल्कुल होना चाहिए, तबे काम करही। हाँ। जी मैम, फिल्म देखे आप, कैसे लगी फिल्म? ठीक है, देखने लायक है। देखने लायक, कुछ सीखे बर मिलथे फिल्म ले आप ला? वही गांव के विकास के लिए कुछ करना है, ये सब आज के युवा मन आगे आना चाहिए। आज के युवा पीढ़ी को आगे आना है, वही सब देखने को मिलता है और कुछ और नहीं। अगर सरपंच काम ना करे तो फिर का है? सरपंच काम ना करे तो और क्या, उसके खिलाफ युवा पीढ़ी यही ऑब्जेक्शन उठाना है, वही सब चीज के लिए आगे आना है, उसी चीज के लिए बारे में बताया गया जी है। जी सर, आप कुछ कहना चाहो फिल्म के? बढ़िया है भाई पिक्चर, सरपंच कुला धोथे, बढ़िया लगी। सबसे अच्छा सीन वही है। सबसे बढ़िया है भैया। क्या बात है जी, आप कुछ कहना चाहो फिल्म पर? क्या बोलूं मैं, मैं फिल्म में खुद काम किया हूँ तो क्या बोल सकते हैं फिल्म के बारे में? काम करे फिर भी दर्शक अतका देखत हे और अच्छा रिस्पांस देवत हे, ओकर पर कुछ बोल सकत हो? क्या बोल सकता हूँ, जे हिसाब से आप सर बनाए हो हिसाब से तो ठीक बनाए हैं। क्या है, अभी युवा पीढ़ी जो है गांजा दारू नशा में बहुत ज्यादा होथे। हाँ। तो वो सोच अच्छा है पिक्चर के कि जो अपन गांव की तरक्की बर जो है करना है, सब चीज करना है, ओला दिखाए है। हाँ, ये ज्यादा बेस्ट लगिस हवे, है ना। और वो अपन स्वार्थ बर नहीं करिस हे, जब पूरा गांव वाला स्वार्थ बर करिस हे, जब वो चाहत रहिस हे तो अपन खुद गुंडा जैसे वो कर सकत रहिस हे, जैसे वो करिस हे, तो गांव बर सोचिस, ये ज्यादा बेटर लगिस हे। बहुत, बहुत सही, बहुत सही। तो संगवारी हो, हमन दर्शक मन से बहुत कुछ जाने हैं ना, और ये दे दीदी मन खड़े, कैसे लगे फिल्म आप ला? अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। पारिवारिक पिक्चर है। जी, आप कुछ कहना? नहीं, जो वोटिंग का बताया है जी। स्वच्छ के लिए। वोटिंग वाला सीन आप सबसे बहुत अच्छा लगा। जी। आप मन का कहना चाहो, कैसे लगी फिल्म आप? बहुत अच्छा लगी। बहुत अच्छा में कैसे, मतलब कुछ खास बात हुई? अच्छा, उसमें पॉलिटिक्स के बारे में बताया, वो अच्छा लगी। और जो सीन है जेन मा विलन हाँ, सीन है जो बच्चा मन के पिछवाड़ा धोथे। जी मैम, क्या कहना चाहते हैं? हाँ, बहुत अच्छा लगा पिक्चर। मन कुरैशी जी का एक्टिंग बहुत ज्यादा अच्छा लगा। हीरो सबसे अच्छा लगिस हे? हाँ, हीरो। और हीरोइन अच्छी है बहुत ज्यादा। हीरोइन है? हाँ। और सीन में कौन खास खास कुछ गाना होगे या फिर और कुछ सीन, कहीं लोकेशन अच्छा, ऐसा कुछ आप? हाँ, जो गाना है ना मन कुरैशी जी का और हीरोइन का, उनका गाना अच्छा पाँव के पैरी वाला। हाँ। गुनगुनाना चाहू आप? हाँ, नहीं, याद तो हे गोरी तोर पाँव के पैरी। जी। तो देख सकत हे संगवारी हो, दर्शक मन के का कुछ राय है, अपन अपन विचार, अपन अपन सोच, प्रतिक्रिया देते गिस। और ये फिल्म कैसे लगिस ओला जरूर बताइस हे। तो आप मन ला भी कैसे ये फिल्म लगिस हे जरूर बताओ, अगर देखे हो तो, और नहीं देखे हो तो बिल्कुल आके आप मन सिनेमा हॉल में देखो। और छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा हॉल में ये फिल्म लगे है। तो चला फिर मिलथन आगे कुछ कार्यक्रम होथे। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो जीरो बनी हीरो। इधर तो आवत है मन, नहीं बोलना है, लुका रहे थे लगते तुम, है ना? बाद में हो गया। तो संगवारी हो, ये फिल्म छूट गए है 3 से 6 वाला, और ऐसे कुछ नज़ारा है यहाँ पे फिलहाल। और यहाँ पे देख सकत हो कलाकार मन से मिलत हवय मन। पूरा कलाकार यहाँ पे उपलब्ध है। दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस। का का अच्छा लगिस हे फिल्म में? कॉमेडी अच्छा लगिस। कॉमेडी है सबसे ज्यादा। आर मास्टर ला जानत हो आप? हाँ। हाँ, देखत रहिथे वीडियो। देखत रहिथे ना। भाई, का कहिहू, कैसे लगिस? अच्छा लगिस। आप बताओ। कैसे बेटा, तहूँ ला बने लगिस? बोला, बने लगिस, नहीं लगिस? अच्छा लगिस। हाँ, काखर एक्टिंग अच्छा लगिस? मामा के बोल। मामा के। मामा से, और नीलेश मामा से? कहाँ है मामा, कहाँ है? नीलम बोल। वहाँ खड़े हैं वो। वही दे मामा। हाँ, हीरो है। दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस भैया। का का अच्छा लगिस हे फिल्म में? आप तो बोले लगी। हाँ, अच्छा लगा मूवी। अच्छा, में मतलब काकर सीन अच्छा लगिस, मतलब कौन कैरेक्टर अच्छा लगिस? हीरो है, विलन है? विलन का ज्यादा। विलन ज्यादा अच्छा लगिस। हाँ। मिले आप विलन से? मिलना है। हाँ। हाँ, बिल्कुल देखे हूँ। मोला ये मूवी बहुत अच्छा लगिस हे। छत्तीसगढ़ी मूवी में अभी तक के जितना भी मूवी बने हैं, ये बहुत ही हाई क्वालिटी की मूवी है। मैं संगवारी मन ला कहना चाहत हूँ, एक बार ये मूवी जरूर देखे आए, मोला बहुत बढ़िया लगा। अच्छा, आपसे हम फर्स्ट टाइम मिला था। हाँ जी। परिचय देते हो तो। मैं, हाँ, बॉलीवुड इंडस्ट्री से जुड़े हूँ। हाँ, मैं बीच में ब्रेक ले ले रहा हूँ। मैं हूँ एक एक्टर हूँ और एक मैं मूवी देखे आ रहा हूँ, काबर कि मोर संगवारी की मूवी हरे ये हा, तब मोर मूवी बहुत अच्छा लगिस हे। और मोर नाम नंदिनी है, नंदिनी कोसले मोर नाम है। और मैं हूँ अभी सीजी मूवी में कम बैक करने वाला हूँ। एक बार आप मन आके मोर संगवारी की मूवी ला जरूर देखव। अच्छा, आप छत्तीसगढ़ में कहाँ, कहाँ? छत्तीसगढ़ में मैं इंद्रप्रस्थ में रहिथौं, रायपुर में। हाँ जी। एक्टिंग आप मुंबई में भी करे बहुत सारा। हाँ जी। और कौन कौन से सीरियल में आप करे हो? मैं चंद्र नंदिनी में करे हवं, जी। और नागिन में भी करे हवं, नागिन सीजन 1 में करे हवं, और क्राइम पेट्रोल सावधान इंडिया में करे हवं, कबूल हो सीरियल पहले आत रहिसे, उहू में करे हवं। बहुत सारा है, ऐसे तो गिनती करियो तो बहुत सारा आ जाही, मैं उतना गिनती करके नहीं बता सकूँ। बॉलीवुड में मोला हो गए 7-8 साल हो गए हे बा। अभी छत्तीसगढ़ी फिल्म में पहला एंट्री है? हाँ जी, मोर आने वाला मूवी छत्तीसगढ़ी मूवी में एंट्री करने वाला हूँ मैं। तो कैसा नया किरदार होही, अगर क्लू बताना चाहो तो? अभी तो मोला खुदे नहीं पता है, जब पता चली संगवारी मन ला मैं बिल्कुल बताहूँ। और ये फिल्म में खास बात का लगिस आप ला? ये मूवी में खास बात तो सारी चीजें हवे, जो भी एमा काम करे है, एक्टर, एक्ट्रेस, जो भी प्रोड्यूसर है, जो भी डायरेक्टर है, जो भी मूवी के हर एक बारीक जो चीज है, वो हर चीज बहुत बेस्ट है। ऐसे कोई एक चीज नहीं बोल सकन अपन कि ये चीज अच्छा है या ये चीज बुरा है, ऐसे कुछ नहीं है। सारा मूवी सब कुछ बहुत अच्छा है। एमा के गाना, एमा के म्यूजिक, एमा के जो एक्टर है, जो एक्ट्रेस मन के एक्टिंग है, जो विलन के एक्टिंग है, जो एंट्री है, वो सारी चीज बहुत अच्छा है। ठीक है मैम, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और नरेश भैया, हो, कैसे लगिस? हाँ, मस्त, बढ़िया, एक नंबर भैया। मजा आ गया। मजा आ गया। का का अच्छा लगिस आप लोग को? भैया, ये पिक्चर में बहुत वास्तविकता ला दिखाए हे कि जब पंचायत चुनाव आथे, तब दारू, मुर्गा और पैसा बांट के, है ना, जीते के प्रयास करथे और जीत तको जाथे। लेकिन ये पिक्चर में ऐसे है कि मतलब वो नहीं जीत पाए, है ना, बस इतना ही। खर्चा कर ले, लेकिन गलत आदमी जीत नहीं पाए। हाँ। एमे सत्य के विजय दिखाए हे, बढ़िया। जी, जी। बहुत बढ़िया मूवी है भैया। तो फुल पैसा वसूल फिल्म है ये। हाँ, पैसा वसूल फिल्म है। हाँ, जी। बढ़िया है। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मजा आइस जी? मजा आ गे। तगड़ा। ये ले अपन, एला देख लू। कहाँ गाड़ी? बताओ कैसे लगी फिल्म? मूवी अच्छा था। हाँ। ऑलमोस्ट ठीक था, कुछ कुछ छोटी मोटी चीज़ें थी, बाकी गुड। गाना वाना? गाना भी अच्छा था, माँ वाला जो गाना था वो अच्छा लगा। सबसे ज्यादा टचिंग। सबसे अच्छा माँ वाला गाना हार्ट टचिंग था। ठीक है। जय जोहार, राम राम। देख राजा, तोर मैडम का दूसरा पिक्चर आने वाला है और ते कोन परिस्थिति के सपना में डूबे। सही बोले मामा। भाई मामा, चल बैठ।